मळिये तमनेन। पण तमार याडी आज हमार लखन भिया, राम भाऊ, मिथुन भाऊ, राहुल भाऊ, तमार दादी तमनेन कोनी मळ। आज हमार किशन भियान ओर याडी कोनी मळ। बाबा, से मळिय। शाबास। याडी बापेरो पुण्य तमनेन हमनेन मन कोनी मळ। आज हमार याडी बेसगी करन भेन, कतरी भेन छ? चार भेन छ। हमार किशन भियारी चार भेन, चार भेनेर माय एकच भेन तारी धावले मारो रे नरिया याडी सेरी। ए याडी सेरी सुनो या गाडी, ए भेन तारी धावले मारो रे नरिया याडी सेरी। ए भेन तारी धावले मा, हमार याडी बेटी सत्तूबाई दशरथ यादव, ए याडी भगवान तारकन मार याडी आई छ, एन सुख शांती रकाड करन 50 रुपयार बहुमान छ करन बेटी केरी छ। भेन तारी धावले बरोबर ए रणिया। आज याडी छेनी सुनो आंगणिया। याडी के बेटी केरी छ, काई केरी छ, बेटी केरी छ, ओरे भाई ना। ए मत भूलेस वीरा, तारी भेने ना, तारी भेने ना। ए उजियारी आता छेनी रे वीरानी, ओ याडी भेनी। सत्यभामा बाई, सत्यभामा बाई दशरथ जाधव, हमार याडी तार कन आई छ रे भगवान, सुकेरी जाग द, पुनारूपी मनक्यारो जलम द करतानी 101 रुपयारो बहुमान छ। उ भेन, उ बेटी रोवच, उ बेटी केरी छ या, आज मार याडी 13 दन वेगे, मार याडी ए मंडपेर माई छेनी। हात जोडू छू किसन भियाना। ए, मत भूले तू, तारी भेने ना, प्यारी भेने ना। ए, उजता याडी, तेरी रेरी राणी, ओ याडी। हात जोडू छू किसन बाबा। ए, मत भूले तू, चारी भेने ना, पकड़ी भेने ना। हमार गंगूबाई बालू, आज हमार याडी ए मंडपेर माई छेनी करतानी 51 रुपयारो बहुमान छ। आज चारी भेने केरी वीरा, भेन सण तेवारेर वाट देखच, दी सणेर वाट देखच। कुणसे? एक तो रक्षाबंधनेर आणि भाऊ बीजेर। चारी भाई भेने केरी भिया, मार याडी जते लगस ये घरेर माई र, जते लगस मार याडी तारकन र, वते लगस हमार पामणी आती जाती वेती रे। आज मारो मायरो खुटगो, मारो मायरो खुटगो वीरणिया। वा, वा, वा। मारो मायरो खुटगो वीरणिया, कुकाई आऊ, आऊ म तारे आंगणिया, कुकाई आऊ, आऊ म तारे आंगणिया, कुकाई आऊ, आऊ म तारे आंगणिया। मारो मायरो खूटो वीरणिया। वा, वा। मारो मायरो खूटो वीरणिया, कुकाई आऊ, आऊ म तारे आंगणिया, कुकाई आऊ, आऊ फोटो काढ लिनो। ईज प्रेम तम शेवटे लगत रकाडो। याडी छेनी वीरा, चलेगी सोडन, चलेगी रे वीरा केरे सामू देखेन। वा। वा रे वा। अरे पाची भाई वेगे वीरा वनवासी आपण। पाची भाई वेगे वीरा वनवासी आपण। पाची भाई याडी चलेगी सोडन। अरे वा। वा। चारी भेन केरीच भिया, जते लगस मार याडी आणि बाप वेते, जते लगस मा आज रात पोर रात कनाई दिटी कोनी रे। हा। पण याडीन खबरे मा आव जाती, याडीन बोललेती, तोती बोललेती, शेर बोलणं वे जातो। केरो भाई छ भिया, केरी भोजाई। अरे वा। केरो भाई छ भिया, केरी भोजाई, सण तेवारेरी वाट जोवारी। अरे, एकलीच याडी वेती, पोरे छेनी ना, पोरे आसरे मा वेती, चारी वेती। बोलो। चारी भेनेन अतरा दुःख छ, केन पुराईनी विधु केतु आईनी। बाबा, हमार किशन मामान वंदन करूचु म। याडीर पुण्यतिथि करे तो करीश, पण याडीर पुण्यतिथि तो रेजाय उ कोनी कु करीश। वाह। आणि करेची तू। तो अतरा परमात्मा देमेलो छ। वाह। आणि चारी भेने तो अतरा आशीर्वाद छ। पण हमार कोटि कोटि प्रणाम हमारे दोई, हमार दोई, मार काका, मार, हम दोई तार भाणज छा। तू हमारो मामा, जो फक्त तार चार भेनेन तू दुःख मत, चार भेनेन बलातो र, चार भेनेन वळखतो र, चार भेनेन तू बोलतो र। हा। भेन जर आशीर्वाद दे दिनी तो वजी काही कमी पडेवाळ छेनी। काही कमी पडे। बाबा, हा। तू भेन छ, भेन संत के प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेमा जगाचा विसावा। चारी भेनेन बोल, चारी भेनेन वळख। याडी बाप छ वते लगस कोनी, याडी बाप चलगे तरी तू जर वळखो नो, भेने जर तोन आशीर्वाद देनी, तो भेने आशीर्वाद दच तोन। हा। देनी करन तरी तर कमी पडेनी र, तार बालबच्चान सुद्धा कमी पडेनी। आते लगेच आपण कार्यक्रम किदे। अब लगेच तम आरतीन हुबर जा, तमार आरती नी, आरती लो नी होत, थाळी लाव। आरतीम हुबरो सेतम। बाई आरती थाळी ला माईती। आरती थाळी ला, ओते लगेच एक भजन बोलूचो, आरती करला। तम से हुबरो आरती कर, मोबाईल ये यूट्यूब पे दस। आयो तो पकेरू, आवो गो डगरगो, आयो तो पकेरू, आवो गो डगरगो बा, सेन सोडा न चले गो। आयो तो पकेरू, आवो गो डगरगो, सेन सोडा न चले गो रे। आयो तो पकेरू, आवो गो डगरगो, सेन सोडा न चले गो रे। आयो तो पकेरू, आवो गो डगरगो, सेन सोडा न चले गो रे। आयो तो पकेरू, आवो गो डगरगो, बेटी बेटा न भुला गो रे। आयो तो पकेरू, आवो गो डगरगो, सेन सोडा न चले गो रे। आयो तो पकेरू, आवो गो डगरगो, सेन सोडा न चले गो रे। बेटी लोगाचा सवाल करना, पुकारी भुलागी हमरे न रे। बेटी लोगाचा सवाल करना, पुकारी भुलागी हमरे न रे। आयो तो पकेरू, आवो गो डगरगो, सेन सोडा न चले गो रे। आयो तो पकेरू, आवो गो डगरगो, सेन सोडा न चले गो रे। लायनी चिठी, लायनी संदेश, वाचे देशेन भमा गो रे। तमार चिठी जायनी, तमार संदेश जायनी, तमार याडी लगस तमारो हात पूछेनी। ओ देशेन मार याडी वडगी, ओ देशेन मार माऊली चलेगी। जायनी चिठी, जायनी संदेश, वाचे देशेन वडगी रे। जायनी चिठी, जायनी संदेश बा, वाचे देशेन वडगी रे। आयो तो पकेरू, आवो गो डगरगो, सेन सोडा न चले गो रे। आयो तो पकेरू, आवो गो डगरगो, सेन सोडा न चले गो रे। दास बाई के तारे दिवाळो, यार मतो बजाया रे। दास बाई के तारे दिवाळो, दिया सखिया बजाया रे। आयो तो पकेरू, आवो गो डगरगो, वाह। सेन सोडा न चले गो रे। आयो तो पकेरू, आवो गो डगरगो, सेन सोडा न चले गो रे। हरी जगदंबी माया घरी घरी करू बाबा। माझी आरती बोल रे, अबे मारो भाया, सारे समाजेन पाव रे। आरती देवा माया, सारी जगत अभिमा, घडी घडी करू नमन। बापू रे दादारी रे, आरती देवा माया। 11 वरसेर उमरेमा, लकडी लीदो हातेमा, गवा तराये सेवाला, सुतो सरसी खोळामा रे। आरती देवा माया, सारी जगत अभिमाया, घडी घडी करू नमन। बापू रे दादारी रे, आरती देवा माया। खालील डांगर मंदर चरणी दोन बाई रूपदे, ब्रह्मज्ञानी अनंत पूज माये वाणी तमेव, तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव, तमेव सर्वे भवेत्। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे, हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे देवा, हरे देवा, देवा माया, हरे हरे, हरे देवा, हरे देवा, देवा माया, हरे हरे। कर्पूर गरुडावतार संसार सारं भुजं द्रवामी पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। ए भगवान, तारेकन हमार सकुबाई आईच, एना स्वर्ग।